आदरणीय श्रोता भैया लोगन के उत्तर प्रदेश भदोही जनपद से हम लोग गायक राजेश परदेसी आप सबके हाथ जोड़ के प्रणाम कर रहल बानी। ये घड़ी देश में अग्निवीर योजना के जोन विरोध हो रहल बा, विरोध के जोन तरीका बाटे, विरोध करे के जोन सलीका बाटे, वो देख के मन बड़ा आहत बा। यही बदे विरोध करे वालन से हम कहल चाहता नहीं, अरे ही सहूर पर नौकरी तू पैबा ए बबुआ, हर ए बबुआ कमलेटरी में जइबा ए बबुआ, कमलेटरी में जइबा ए बबुआ। एही सहूर पर बोला, एही सहूर पर नौकरी तू पैबा ए बबुआ, अरे ए बबुआ कमलेटरी में जइबा ए बबुआ, कमलेटरी में जइबा ए बबुआ। तोड़ फोड़ खूब कई के मन मानी, बढ़ावा ताड़ा काहे पब्लिक के परेशानी। तोड़ फोड़ खूब कई के मन मानी, बढ़ावा ताड़ा काहे पब्लिक के परेशानी, बढ़ावा ताड़ा काहे पब्लिक के परेशानी। देश के संपत्ति एहो देश के संपत्ति गर असही जरइबा ए बबुआ, अरे ए बबुआ कमलेटरी में जइबा ए बबुआ, कमलेटरी में जइबा ए बबुआ। बोला कितना ट्रेन कैला आग के हवाले, कहब बनब देश के रखवाले। एहो कितना ट्रेन कैला आग के हवाले, कहब बनब देश के रखवाले, कहब बनब देश के रखवाले। भारत माई के एहो भारत माई के मस्तक झुकइबा ए बबुआ, अरे ए बबुआ कमलेटरी में जइबा ए बबुआ, कमलेटरी में जइबा ए बबुआ। पुलिस के जवानन पे पत्थर मारत बाड़ा, बने के जवान खुद सपना देखताड़ा। पुलिस के जवानन पे पत्थर मारत बाड़ा, बने के जवान खुद सपना देखताड़ा, बने के जवान खुद सपना देखताड़ा। सोच गावे परदेसी सोच गावे परदेसी ओहू के गरियबा ए बबुआ, अरे ए बबुआ कमलेटरी में जइबा ए बबुआ, कमलेटरी में जइबा ए बबुआ। अरे भाई हम नौजवानन के विरोध प्रदर्शन के विरोधी नहीं थे, विरोध प्रदर्शन होके बाकी ढंग से होके, सबके संवैधानिक हक बा विरोध करे के, बाकी अपने देश के ही संपत्ति के नुकसान पहुंचावल ये कहाँ तक ठीक बाटे। हम अपने देश के माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी से हाथ जोड़ के विनती करल चाहते हैं कि जब वर्दी पहने वाले ई अग्निवीर के जवानन खातिर पेंशन के व्यवस्था नहीं थे
तो खादी पहन के सदन में बैठे वाले सदन वीर के भी पेंशन बंद होके के चाहिए। अजय जी हमारे बात से सहमत बा, एक गीत के आगे शेयर जरूर करेंगे।